शहर बसा के सुकून बर गांव ढूंढत हे, बड़ा अलकरहा हे, हाथ म कुल्हाड़ी लेके छांव ढूंढत हे। जब जब प्रकृति अउ पर्यावरण के गोठ होही, तब तब ये पंक्ति हर बार दोहराए जाही, काबर के प्रकृति अउ मानव के सदियों ले अटूट रिश्ता हवय। वर्तमान समय म पेड़ मन के अंधाधुंध कटाई, धुआं उगलत फैक्ट्री मन के चिमनी, वाहन मन के संख्या, जंगल मन के विनाश, पर्याप्त मात्रा म नवा वृक्ष नइ लगाना, कूड़ा कचरा मन ला आगी लगाना, ईंटा भट्ठा मन के धुआं, बाढ़त शहरीकरण अउ अनियंत्रित निर्माण कार्य जइसे कई कारण ले आज पर्यावरण पूरा तरह ले प्रदूषित हो चुके हे। परिणाम स्वरूप एकर गंभीर प्रभाव मानव समुदाय ऊपर पड़त हे। अतके नइ, एकर प्रभाव ले मनखे मन के स्वास्थ्य के ऊपर घलो बुरा प्रभाव पड़त हे अउ लोगन मन अनेक प्रकार के बीमारी ले शिकार होवत हे। हर बछर सैकड़ों पेड़ मन के बलि चढ़ा दे जाथे, जेकर ले पर्यावरण के संतुलन तो बिगड़बे करत हे, एकर संगे संग गांव, शहर अउ सड़क ले हरियाली घलो गायब होवत नजर आवत हे। शासन प्रशासन द्वारा हर बछर पर्यावरण संरक्षण अउ हरियाली के नांव म वृक्षारोपण अभियान चला के मैदानी क्षेत्र मन म करोड़ों रुपया खर्च करके हजारों पेड़ लगवाथे, लेकिन पेड़ लगाए के बाद लोगन ओकर देखरेख करे ल भुला जाथे, जेकर लिए जम्मो पेड़ नष्ट हो जाथे। वृक्षारोपण के कुछ महीना बाद जब ओला देखबे त ठूंठ घलो नजर नइ आवय। प्रकृति, पर्यावरण अउ हमर अवइया भविष्य पीढ़ी ल सुरक्षित रखे बर पेड़ पौधा के रोपण बहुत जरूरी हे अउ ओकर ले भी ज्यादा जरूरी हे ओकर सुरक्षा करना। आज विश्व पर्यावरण दिवस हे। आज जगह जगह पेड़ पौधा लगाए जाथे। हर साल शासन प्रशासन द्वारा भी हरियाली लाए बर करोड़ों रुपया पानी की तरह बहा के वृक्षारोपण कराए जाथे, पेड़ पौधा लगाए जाथे। मगर अफसोस कि पेड़ लगाए के बाद ओकर देख रेख करे भुला जाथे, जेकर से पेड़ पौधा नष्ट हो जाथे। पौधा पेड़ बने के पहले ही नष्ट हो जाथे। लोगन मन भी ओकर देखभाल नहीं करे। पौधा तो लगाथे, फोटो खिंचवाथे, लेकिन ओकर देखभाल नहीं करे, जेकर से पौधा विकसित न हो पावय। हर साल ये उदिम होथे, हर साल करोड़ों रुपया, लाखों रुपया खर्चा करके हजारों पौधा लगाथे, मगर ओकर सही देखरेख नहीं होए के कारण पौधा नष्ट हो जाथे। जरूरत है कि पर्यावरण ला सुरक्षित रखे बर, प्रकृति ला सुरक्षित रखे बर वृक्षारोपण तो जरूरी है, साथ साथ ओकर ले भी ज्यादा जरूरी है ओकर देखभाल करना, ओकर सुरक्षित करना। कैमरा पर्सन राजकुमार के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा। इहाँ रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।